निकलता नहीं बाबा साहब के लड़का के जो सबसे प्रिय पुत्र एक एगो लड़का बचल है जेकर नाम रहे राज रतन। जेकर नाम रहे राज रतन वो लड़का बीमारी से जूझ रहल बा और बाबा साहब जाके रमाबाई अपना पत्नी से कहतन कि रमा हम जातनी लंदन। रमाबाई कहतन कि महाराज आप देखा तानी कि लड़का के तबीयत खराब बा, मौत से जूझ रहल बा और वो लंदन जाता नहीं। बाबा साहब कहने की रमा ये लड़का खातिर डॉक्टर इस देश में ये दुनिया में बहुत लोग बा, लेकिन है समाज खातिर एगो डॉक्टर एगो हम ही बानी जो कि ये समाज के हम बचा सकता नहीं और केहू नहीं बा। बाबा साहब फिर भी वो लड़का के तबीयत देख के भी वजह से लंदन खातिर निकल गए नहीं। और थोड़े देर के बाद कुछ समय जब बीतल बाबा साहब के राज रतन जो लड़का रहे मौत हो गई, मर गई, दम तोड़ दी हल और सभी गांव के लोग रोता, रमाबाई रोता नहीं। कैसे कहल जा गीत के भाव में बबुआ अब दिया ना जरेला अरे धूक धूक घारबा गीत के भाव लगल रोवतानी अरे बाबा साहब अरे रोवे रमाबाई हो अरे अखिया के पुतरिया अरे गईले पराई हो अखिया के पुतरिया। जब बाबा साहब गोलमेज सम्मेलन से लंदन से लौट के आओ तनी बाबा साहब जब देखा तनी कि हमारा राज रतन छोड़ के चल गए, बाबा साहब के तुरंत हो जा ढक दे करे जा लागल बा आ रोवता नहीं। कैसे कहत इतनी रोवतानी बाबा साहब रोवतानी बाबा साहब अरे रोवे रमाबाई हो अखिया के पुतरिया गईले पराई हो अखिया के पुतरिया गईले पराई हो अखिया के पुतरिया गईले पराई हो अखिया के पुतरिया। रोवतानी बाबा साहब रोवतानी बाबा साहब रोवे रमाबाई हो अखिया के पुतरिया गईले पराई हो अखिया के पुतरिया गईले पराई हो अखिया के पुतरिया। क्या बात है बाबा लेकिन आगे कवि के कल्पना भैल सुरेश भैया दफन करे के नहीं
रहे जे दफन दफन करे के दफन करे के दफन करे के नहीं रहे जे कफन बाबा बाई फाड़ी पल्लू बिहली जे आपन बिहली जे रमाबाई फारी पल्लू बिहली जे आपन बिहली जे आपन। बाबा साहब इस समाज खातिर इतना परिश्रम करने वो बेरा जब बाबा साहब के पुत्र के बाबा साहब के बेटा के जब देहांत हो गई वो लड़का के दफन करे खातिर कफन लावे खातिर जेब में 1 रुपया ना रहे भैया। जय भीम। तब जाके रामाबाई बाबा साहब के पत्नी रामाबाई अपन आंचल के अपना साड़ी के पल्लू आंचल फाड़ के और बाबा साहब के बेटा ने साहब हई आंचल लेके जाइए यही में हमारा राज रतन जय भीम। बढ़िया से सुती है कौना भाव में बबू दफन करे के नहीं रहे जे कफन रामाबाई फाड़ी पल्लू बिहली जे आपन बिहली जे आपन हे रमाबाई फारी पल्लू बिहली जे आपन बिहली जे आपन। भीमा जी के करज ए बहुजन भीमा जी के करज बहुजन भीमा जी के करज बहुजन केहू ना चुकाई हो अखिया के पुतरिया भइले पराई हो अखिया के पुतरिया भइले पराई हो अखिया के पुतरिया रोवताली बाबा साहब रोवताली बाबा साहब रोवे रामाबाई हो अखिया के पुतरिया भइले पराई हो अखिया के पुतरिया भइले पराई हो अखिया के पुतरिया भइले